तैं जिंदगी भर अइसने लड़कीच पटात रहिबे या कोनो ला अपन जीवन साथी भी बनाबे? अरे पागल, मोला तो खुद वो दिन के बेसब्री से इंतजार हे, जे दिन मोर सपना के रानी मोर से आके टकरा जाए। अंधरा हस का? तैं अंधरी हस का? ले, टकरा गे तोर सपना के रानी। नमस्कार संगवारी हो, स्वागत है आप सबके हमन के चैनल में। तो संगी हो, फाइनली आज ट्रेलर आ चुके हवय मिस्टर मजनू मूवी के, जे फिल्म के आप मन भी इंतजार करत रहे हो। मैं तो बहुत इंतजार करत रहें। तो संगी हो, आप मन ल बताना चाहत हवं, फिल्म के ओरिजिनल ट्रेलर डले हवय सुंदरानी चैनल में। अगर आप मन नहीं देखे हो तो आप मन से हाथ जोड़ के निवेदन हवय कि आप मन जावव अउ वो ट्रेलर ला देखा, काबर कि ट्रेलर देख के आप मन ला बहुत मजा आने वाला हवय, काबर कि ट्रेलर एकदम शानदार बनाए हवय। ये फिल्म म एक्शन दिखत हे, लव स्टोरी दिखत हे, कॉमेडी दिखत हवय, इमोशन दिखत हे, बहुत सारा चीज ला मिक्सिंग करके मूवी बनाए जात हवय मिस्टर मजनू, जो कि बहुत बढ़िया हे और बहुत मजा ही। और संगी हो, ये फिल्म म हमन के जो पुराना कलाकार हवय, जो बहुत साल तक नहीं दिखत हे बड़े पर्दा म, वो दिखने वाला, जेकर नाम हवय दुजय निषाद, मतलब कि ढोल ढोल। ढोल ढोल के संगी हो मिस्टर मजनू में एंट्री हो चुके हे। आप मन ट्रेलर में देख सकिहा ओला के अनुकृति चौहान जी के कुछ रिलेशन बने होही, लेकिन फिल्म म संगी हो कॉमेडी भरपूर रही, अतका मजा आने वाला हवय। फिल्म ह बहुत मस्त लगही फिल्म ल देखे म। तो संगी हो, अगर आप मन भी ये फिल्म के इंतजार करत हवा तो कमेंट म कमेंट करके जरूर बताहा कि हाँ संगी, मैं भी इंतजार करत हूँ फिल्म के बारे में बोल के। अउ आप मन ल बताना चाहत हवं कि अगर आप मन भी मन कुरैशी अउ अनुकृति चौहान जी के फैन हवा तो हमर चैनल ल अभी से लाइक, सब्सक्राइब और कमेंट जरूर कर ले रहा, काबर कि मैं हवा मन कुरैशी अउ अनुकृति चौहान जी के सबसे बड़े फैन। तो अगर आप मन भी हवा मन कुरैशी अउ अनुकृति चौहान जी के फैन, तो वीडियो ला लाइक, कमेंट, शेयर जरूर करिहा। अउ आप मन ल बताना चाहत हवं कि संगी हो, अभी जो मिस्टर मजनू फिल्म आत हवय मन कुरैशी अनुकृति चौहान जी के, वैसे बहुत सारा फिल्म अवइया हवय अभी मन कुरैशी अनुकृति चौहान जी के, काबर कि आप मन तो जानते हव कि मन कुरैशी अउ अनुकृति चौहान जी के जो जोड़ी हवय वो बहुत बड़े हिट साबित होथे। जैसे कि आप मन देखो हंस झन पगली फंस जाबे, डार्लिंग प्यार झुकता नहीं है, सब फिल्म ला आप मन देखो हा, जे फिल्म ह बहुत बड़े हिट, सुपरहिट और ब्लॉकबस्टर भी साबित होए हवय। त वही सब चीज ला देख उत्तम तिवारी जी फिर लेके आत हवय ये फिल्म ला मन कुरैशी जी अउ अनुकृति चौहान जी के साथ में मिस्टर मजनू, जो कि संगी हो एकर रिलीज डेट के बात करथन, ये रिलीज होने वाला हवय 22 जुलाई के, मतलब अगले महीना के 22 तारीख के फिल्म ला रिलीज कर दिए जाही। त संगी हो, ये फिल्म के बारे में आप मन कतका इंतजार करत हव, तेला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। अउ आप मन ल बताना चाहत हव, छत्तीसगढ़ी के हर नया नया फिल्म के जानकारी आप मन ल सबसे पहले हमन के चैनल में मिल जाथे, त हमर चैनल सब्सक्राइब करके जरूर रखिए। आप मन जाके मोर चैनल के अंदर में चेक कर सकत हव कि छत्तीसगढ़ी के नया नया फिल्म के जानकारी आप मन ल हमन के चैनल में जरूर मिलही। त फिर मिलथन संगी हो अपन अगले वीडियो में कुछ अउ नया फिल्म के जानकारी लेकर। तब तक के लिए आप मन हमन के चैनल के अंदर में जाके अउ जो नया नया वीडियो बनाए हमन, वो सब ला आप मन चेक कर लेवा, ताकि आप मन ला भी छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी मिले। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। चैनल ला सब्सक्राइब जरूर करिहा अउ कमेंट करके